नमस्कार हमरा राग काफिर पर एक ट्यूटोरियल नहीं आसि राग काफीते ट्यूटोरियल तीतल पर आधारित बंदिश 120 BPM नहीं आसब एक ट्यूटोरियल लेके आ रहे हैं राग काफी के ऊपर 120 BPM त्रिताल में ई बेस फ्लूट मैं लिया हूँ गोइंग टू प्रोड्यूस वन ट्यूटोरियल ऑन राग काफी बेस्ड ऑन त्रिताल 120 BPM एंड आई हैव टेकन फ्लूट ऑफ ई बेस ए राग में सारे गामा पाधानी से सभी स्वर लगभग खाली गा और नी कोमल आसार समय सा नी धा पा मा गा रेस गा कोमल नी कोमल और सब स्वर शुद्ध दो करके तीन तीन বাদীশ্বর সম্বাদী রে সবচেয়ে বেশি পা ব্যবহৃত হবে তারপর রে নবজিৎ স্যার মিড নাইট টাইম অফ প্লেইং অ্যান্ড পাকার রে পা মা পা গা রে মা মা পা রে পা মা পা মা পা রে পা মা পা গা রে মা মা পা ছোট্ট একটু বিস্তার সারে গা মা মা পা মা পা ধা পা মা পা গা রে গা রে নে রে সা রে গা রে সা রে গা মা মা পা না বন্দিশ অন ত্রিতাল ধা ধিন রে মা ধা পা মা গা রে মা মা পা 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 আজ খেলু শ্যাম সঙ্গ হরি Thank you.
रंग भरे गरी Pagama
पाओ बोत भाई दा ते ते दिन दिन दा दा दिन दिन दा दा दिन दिन दा सा रे गा सा गा रे सा रे गा मा गे मा गा रे गा गा मा पा गा पा मा गा मा नी ना पा मा गा रे पा गा मा पा पा गा मा पा पा गा मा नमस्कार আমরা পরবর্তী ভিডিও নিয়ে আমরা পরবর্ত আসি প্লিজ গেট টিউনড ফর দ্য নেক্সট টিউটোরিয়াল নমস্কার ভালো থাকুন।